से आवाज बस एके गो आवे के चाही। बाबूजी के मान सम्मान हो, सिवाय दिल में कुछो न रखे के चाही। और सबके हमार ब्लॉग में स्वागत बाजी। वहाँ पे जोरों शोरों से तैयारी चलता स्वागत के। स्वागत बाटे छेका छेकी, इन बैठाई शादी होई, परिवार से दुई परिवार बनी, नु जाके घर संसार बढ़ी। हाँ जी, एक बात तू बा, समाज में लड़की वाला कितनो सम्मान कर दे, हेलेस तनी मुनी ताप चुकी ही जाइम के बताई। पानी त कहिल गइल बा कि ना त बूझी के, बुझ जाई त सूझी नहीं खे। हाँ जी, ई समाज में जो छोट लोगन बाने न, कहेले बेटी शादी मने बोझ उतरता बा, वही बोझ के बाद में कहेले बड़ी नोक झोंक करेली। समाज खाली देखे में रहेला, दिला से केकरो फर्क नहीं खे पड़िले न जी। यहाँ पे छेका छेकी हो गइल बा, तो बाता दीदिया के चुमावना। गाँव में न जी सब एक से एक गाड़ी देवेले हो, लड़की वाला रहेले त लइका के, आ लइका वाला रहेले त लइकी के। गाड़ी के त बौछारी कर देवेले। सबसे अच्छा बात ई बा, केहू के बुरो नहीं खेला गेला, से केहू से अच्छा मुँह से बातें कर दी न, के छल्ली कर कर के आप के तल्ली कर दी। हाँ जी, ई समाज में जो एगो रीति रिवाज बनल बा न, लक दहेज में बेटी के लुटला के बादो कहेले कि बेटी वाला के बाप हमेशा गरीबे रहेला। यहाँ पे होत बा तैयारी अकवन के भोज खातिर हो जी। दीदिया हमार उतना जन में एगो मन लेके बैठल बा, है कि लड़की के बैठला से लेके उठला तक में शक होवे, बैठल बारी कैसे हाथ डलावरी, नुक्स निकाले के सारा तरीका लड़की वाला में ढूंढ लेवेला जी। लड़का वाला के तो सबसे छोट वहवा हो जाला, जहाँ पे कहेले कि तोहार माई बाबूजी देहलन का है, उतना लेला के बाद भी उनके और चाहिए। के दिहल पे नजर ना रही, सर के दिहल पे नजर खूब ही रखेले कि यहाँ पे बस एक को बात पे भाई गलत बा। ई बा की जी, लड़की वाला रहे चाहे लड़का वाला, अगर माई बाबूजी बहिन के इतना गंदा गंदा गारी कहिम कि उनकरे दुआरी, रीति रिवाज बा, ये से सहत जात बा। ना सब्सक्राइब कर ले ना जा।